बेटी मन गर्भवती, "अच्छा न बहिनी, तोरो बेटी या, सधौरी खवा के आ जाबो," कहे। ओला कहीं नहीं सुहाय त सधौरी खाही हो। गर्भवती रथे, तेल बस्साथे भुंजवा उंजवा। रंग रंग के रांधही, रखिया बरी मुनगा। हाँ, खाबो कहिके ओकर घर वाला झेलथे, ओला का टेंशन हे। अपन खाय ल धरही त ओक कहिके ओकियाथे कथे। त भुंजवा उंजवा बस्साथे गर्भवती मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सधौरी खवा लाथे 7 महीना में, रंग रंग के रोटी पीठा रांधही। हाँ, वो दमांद बाबू देथे, वो झेलथे बिचारा, ओला थोरे बस्साही भाई। कइसे? अउ छोकरी ल देथे, "बेटी," कथे, "मैं नी खांव माँ, बस्साथे। हाँ, मैं नी खांव।" "का खाबे? काजू किशमिश खाबे हो?" "हाँ, हाँ।" "सेव लानों?" "नहीं।" "केरा खाबे?" "हाँ, हाँ।" "त का खाबे?" "छुही," कथे। हाँ, अम्मट अम्मट सुहाथे गर्भवती माता मन। अभी काला बरा ल खाही, हम नी खान। त माता मन बतात रथे, "एक ठन ला खा ले बेटी।" हाँ, तहने पर हमर रफा दफा कर डारबोन कही। सधौरी खवाय ल ओला गे हे, वो खाथे अपने मन बोलथे। बदनाम वो होथे बिचारी, कहीं नहीं सुहाय ते काला खाही। 7 महीना, 8 महीना, 9 महीना, गांव कथे, "अई ब्राह्मणी माता गर्भवती हे या, इही माँ जही तइसे लागथे।" 10 महीना लग गे। अउ कई झन के 10वां माह थे रे, 11 महीना हो गे। ओ, एक महीना ल भुला गे होही कि 12 महीना लग गे ददा। अब 12 महीना ल कतेक गर्भवती रथे, गांव कथे, वो गर्भवती नहीं बहिनी, ओला केछुआ जार हो हे, तइसे लाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला केछुआ जार हो हे। हाँ, वो गर्भवती नहीं। हाँ, ब्राह्मण ला बड़ा दुख हो गे, ब्राह्मणी रोय लग गे। हाँ, मोला का दुख ल धरा दे प्रभु, दुनिया में चरित्र नहीं होय तइसने बना दे। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। सुख दुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। सुख दुख के तैं मितान कन्हैया, सुख दुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ये बात हे, रोय लगे ब्राह्मणी, 12 महीना में, हाँ, प्रसव आबे करिस गा, तब मूल नक्षत्र में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मूल नक्षत्र में जनम ले हे लइका, हाँ, आँखी मुंदो में लइका बना, आँखी मुंदो न वो नजर डीठ लग गे, एक दो त्री 50 दुमरी जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़। अब बाबा सूट पहिरे हे लइका। ये दे, जोरदार गोरा नारा लइका। ये लइका के हाथ हे, लइका के मुड़ी, लइका के गोड़, जोरदार। हे नी? त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? हैं? नी रहय ना? अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी के जिए हे नी? दांत नइ हे, दूध पी। दांत जाग गे, भात खा। भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला मन रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जान। गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना पर। दांत नइ हे, दूध पी। हाँ, एला चुपे करवात हो। एक झन ल उठा के लेगिन हे ओकर। चुपे रहा कथों जी, बंद करो ला, वो में देख डारही। अभी लाइट चलत, हाँ, बंद कर। ओमे लाइट चलत हे, ओमे कांटेक्ट करके देख डारही। ते चिल्लाबे त कइसे बनही यार? एक झन के सेती सबके बिगड़त हे। एक झन ल उठा के खेदिन हो कले, उसने 9 बज झन लगे, देखत हे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ओकर ले केचकारत लेगे हो नहीं एक झन। हाँ, तो उसने मत होय, मानबे नहीं करत हे। ओला बंद करके होगा। लाइव ओमे चलत हे, ओमे। हाँ, बंद करो। एक झन के सेती, नहीं तोला देखाना हे त वहाँ कर जा, ओकर ले गोठियाबे। त इकर गोठियाबे कइसे बने? एती मोर बिगड़ जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गड़बड़ मत करो तो जी, समय खराब मत करो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ। हाँ, बैठारो दादा, बैठो। हल्ला मत करो, हैं, चुपे चुप बैठारो। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार, एती देखना होते हैं, ओला बता दे तो ही दे। ओ फीका गुलाबी ला कथा ये दहा दे। उधा ला देखबे, देत बैठ गई है। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाए। हाँ, वो बैठार दे, काकर लइका हे ते, कोन ला खोजत हे? है नहीं? सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। माया के नगरिया में झन फंसना, माया के नगरिया में झन फंसना। माया के नगरिया में झन फंसना, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका पैदा ले ली, जनम ले ली, मूल नक्षत्र में, 12 महीना में जनम, है नी? काम हलचल होय लगे ही, दुनिया में चरित्र नहीं होय, तइसने लोग लइका ही, 9 महीना, 10 महीना में आ जाथे बहिनी। ये 12 महीना में जनम ले ही, बत्तीसों दांत मौजूद, अउ होते साथ लइका रोइस नहीं, त का? राम किहिस राम। ये बात चलिस नहीं, ब्राह्मण ला दुख हो गे, हे भगवान, दुनिया में प्रतिष्ठित ब्राह्मण हों, सब झन मोला प्रणाम करत हे। कइसे? अगर लइका ल तिरस्कार करही, हाँ, त का मतलब हे? कहे लगे हुलसी, अगर मोर संग जीवन बिताना हे ना, त लइका ल तोला त्यागे ल लागही। देख, होते साथ लइका ल कहाथे ओकर पिता हा, कि लइका ल तोला त्यागना पड़ही। हुलसी कथे, कइसे गोठियाथस महाराज? इही लइका बर हम जगह जगह धरना धरे, आज ये लइका ल त्यागे ल लागही कथस। कहे लगे हुलसी, अगर मोर संग जीवन बिताना हे, त लइका ल तोला त्यागना पड़ही। हाँ, रोए लगे हुलसी गा, बेटा, आज तोर पिता दुश्मन हो गे बेटा, तोर बिना मैं कइसे जीहूं लाला, मैं का करूं बेटा रे। रोत हे, ओतके जुवार एक चुनिया नाम के दासी पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दासी पहुंचिस अउ कहे लगे, ब्राह्मणी दाई, का रोवत हस? कथे, का बतावं बेटी, हाँ, आज मोर बेटा के दुश्मन हो गे एकर पिता हा, इही लइका बर जगह जगह माथा टेके, अब आज एला त्यागत हे, हई? तब पिता त्याग दिस त तें त महतारी हस वो, चल ना लइका ल धर के पोसबे पासबे, चल मोर संग पोसबे। कथे, नी जा सकों बहिनी। काबर? पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता हे, अउ पति छोड़ के मैं नी जा सकों। आज ले लइका ल तिही लेके जा, एकर तिही माता पिता बन जा। कइसे गोठियाथस महतारी? कथे, हव बहिनी, पति ल छोड़ के मैं नी जा सकों, ये लइका ल ते लेके जा, आज ले ते एकर माता पिता अस कहिके वो दासी ल दे दिस गा। लइका ल धर के दासी निकले लग गे, लइका ल त्यागिस हे महतारी, अपन प्राण ल त्याग दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हुलसी माता प्राण निकल गे, ब्राह्मण ल शरम हो गे, हे भगवान, देख तो, लइका ल छोड़ा देंव त मोर पत्नी बीत गे, अब पत्नी बीत गे, लइका घलोक चल दिस, अब मैं का करहूं जी, कहिके ब्राह्मण शरम में मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती माता का आसन डोले लगे, प्रभु, ये लइका के जीवन में दुखे लिखे हस वो। एक तो बाल बच्चा बर माता पिता तरसिस, अउ लइका आगे त दई ददा मर गे। ये लइका के जीवन में दुखे लिखे हस। कहे लगे पार्वती, आगे चल के बड़े जान संत होही, अउ संत मन के, हाँ, दुख ल भोगे नहीं रही, त दूसरा के दुख ल थोरे जानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल धरे हे अउ चले लग गे दासी, जंगल के राह पकड़े हे। माता पिता बीत गे ओ लइका के, कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे चुकाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे चुकाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागा ला, चरण में राखे ये अभागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागा ला, चरण में राखे ये अभागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे चुकाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। दासी वो लइका लेके बनवासी मन कर समय बिताए लग गे। गौ माता गोरस पिया के लइका ल आठे पाठे बढ़ात हे। नाम रख दिस का राम बोला, होते साठ राम केहे रिहिसे, एकर सेती वो लइका के नाम राम बोला हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 5 बरस के होगे लइका, 5 बरस के होइस नहीं तो भगवान की लीला देखो, जे पोसत रहिस तहू महतारी बीत गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुबह उठ के देखिस लइका कहे लगे, माँ उठ न माँ, मोला कोन भोजन करही? मैं कोन ला माँ कहिके पुकारहूँ? मैं काकर संग शयन करहूँ माँ? कहिके रोत हे। आके गाँव मन देखिन ते प्राण निकल गे हे गा। गाँव मन कथे, बेटा, अब ये नहीं उठे जी, का करे, दाह संस्कार कर दिस। लइका महतारी की याद में रोए लग गे। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लगे लइका, आंख से आंसू बरसत हे, घेरी बेरी माँ कहि पुकारिस ना। हाँ, तो पार्वती का आसन डोले लग गे। माँ शब्द जगत जननी माता प्राप्त होथे, सबले बड़े देवी माता हे, जे जनम देथे, अउ सबले बड़े देवता पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकर ले बड़े देवी देवता नहीं पास, जनम देथे महतारी। त आजकल कहाँ पाबे, बाई आथे तहन दई ल भुला जथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उही सुंदर नारी तोला जनम दिस, अउ उही सुंदरता अउ नारी आथे नहीं, तब वो जनम दे ल भुला जथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बाई I तहन दई ल भुला गे, दई कहाथे बेटा, रात दिन खांसत हथों रे, एको सूजी त लगा, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं कहे। हव, दई मर जाए त मर जाए, है नी? बाई कहाथे, "चल न जी, वहां से आएंगे।" हाँ, चल बैठ, रिंग टूटे त कहीं टूटे, देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन आजकल। दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी ह, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू जीवन सुंदर नइ हो सके। अउ उसने बेटा मन, वह चिरचिकी बांध के डोंगरगढ़ जात। चलो बुलावा आया है माता, हव, जा उड़न खटोला म झपाबे मरबे उड़ा। 9 महीना तोल कोख में राखिस, अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करिस, कांचा म सुत के सुखा म सुतइस, अपन नी खा के तोल खवइस पियइस, पढ़ा लिखा दिस, जायदाद के मालिक बना दिस, बर बिहाव कर दिस, तेकर ते नी हो सके। कइसे? त 9 दिन बर आए तो दुर्गा दई खोबे, वो दुर्गा दई कथे गेट आउट बेटा उधर जा कहे। तग, हव, वो पथरा के देवी का आशीर्वाद दिही तो। पथरा के देवता, अरे नहीं डोले वो, अरे नहीं। गिरौदपुरी नइ गे हो का? तो वह चार झन खड़े हो जाथे, चाची नहीं की, चाची नहीं की कहे। कम से कम हाथ ला टांगो हो, अभी काकरो ऊपर तोरे कोनो खड़े होए हे दादा। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाँ, ये धार के मन हाला न डोला न दाई, हमला थोरे देखाथे का। ता, सबो ल बजाना हे दाई ददा हो, जहाँ कथा होथे, उहाँ सब देवी देवता के निवास होथे। ता, ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ओ जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। कई झन ल कथा से कोई मतलब नहीं, जतका जुवार ले आहे। उसने मत कर, मोला डर लागथे। ये लीले लुलाए बर आव। वो अब्बड़ जुवार के उसने करे। ओला भजन से मतलब हे, कथा से मतलब हे। अउ उसने झन करो दाई हो, ताली बजाओ। तागा, ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका भगवान के याद करके रोथे, माँ माँ कहिके आवाज लगाइस ना, तो पार्वती माता दूध के गिलास लेके पहुंचे लग गे, "ले बेटा, दूध पी ले।" "कोन अस माँ?" कथे, "महूं तोर महतारी चो रे।" "हाँ, तोर माता के संगवारी हूँ बेटा।" हाँ, दूध पिया के वापस होइस, शिव जी ल कथे, "प्रभु, ये लइका के जीवन में दुखेच लिखे हस ओ। देख तो माता पिता बीत गे, जे पोसत रहिस तहू महतारी चल दिस, ते लइका के जीवन में दुखे लिखे, एको झन तो थे भाव बना दे।" तब शिव जी कहे लग गे नरहरि दास ला, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "ए नरहरि," कथे, "काय गुरुजी?" "रामबोला नाम के एक झन लइका बनवासी में समय बितात हे भैया, वो लइका ला अपन संगत लगा लेते।" कथे, "हव गुरुजी, तोरे काम करे बर तो साधु बने हंव।" खड़ऊ पहिरिस, हाँ, कमंडल धरिस, माला धरे हे, अउ साधु पहुंचे लग गे कहाँ? उही लइका करा। लइका देखिस त प्रणाम करे लग गे गुरु ला। "प्रणाम गुरुजी।" कथे, "का नाम हे बेटा?" कथे, "मोर नाम राम बोलत हे गा।" "काकर सन रथस?" "मोर कोई नहीं हे बबा।" "अरे जेकर कोई नहीं हे तेकर भगवान हे रे, मोर संग जाबे अयोध्यापुरी?" कथे, "का होही बबा, चल दूं आगे पीछे।" "धर कमंडल" किहिस। राम बोला ल कमंडल धरा दिस, आगू महात्मा हे, अउ पाछू म लइका, चले लग गे अयोध्यापुरी बर ददा। तब भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, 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 आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भैया मन के ओर से एक श्रीफल और 600 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माधोराम केवट, हाँ, मेहतरीन केवट के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। जय नारायण चंद्रा कोरबा से 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। राजेंद्र कुमार साहू परसापाली से, हाँ, 551 रुपये द्रव्य दान अर्पण। रिद्धि, हाँ, सिदार, कृष्णा सिदार, भोला बरिहा और रोशन पटेल के ओर से 100 रुपये द्रव्य दान। बाबूलाल ठाकुर, शंकर लाल साहू प्रतापगढ़ से 200 रुपये द्रव्य दान अर्पण। छोटे कुमार नेताम गुरुजी और डीहीपारा परसापाली से द्रव्य दान अर्पण। रिद्धिमा चौहान, रजल चौहान धनसी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। रमेश्वर हरिराम, श्रीराम शिव कुमार प्रजापति के ओर से 500 रुपये ग्राम सलिहा से। दिनेश मैत्री मोबाइल शॉप, प्रिंटिंग प्रेस एवं वीडियो शूटिंग सलिहा से 100 रुपये द्रव्य दान। चंद्र कुमार साहू प्रतापगढ़ से, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। विजय पटेल 101 रुपया, गलीचा रोहित कुमार मैत्री के ओर से, हाँ, 120 रुपया भगवान के चरण कमल में द्रव्य दान। चंद्रस कुमार, हाँ, प्रतापगढ़ से 50 रुपया द्रव्य दान अर्पण। मनोहर यादव बम्हनी से 100 रुपये द्रव्य दान। रविंद्र कान्हा दयालपुर से, हाँ, 50 रुपये द्रव्य दान। संत राम समस्त परिवार धौरा भांठा के ओर से 50 रुपया। टीकाराम गोपाल भुवनेश्वर 30 रुपये द्रव्य दान अर्पण। तेजराज मैत्री 20 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। उदयराम केवट के ओर से 50 रुपया। माँ मेडिकल स्टोर सलिहा 100 रुपया और समिति के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। रामकुमार साहू छपरी से 100 रुपये द्रव्य दान। भीष्म दीवान 100 रुपया जमनी डीह से द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, दीपक के अम्मा देवरहा से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। लइका अयोध्यापुरी साधु के संग में चले लग गे। समय बीतत हे उहाँ। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। चले। बीते रे बहुत दिन, बीते रे। समय बीते लगे। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु सन रबे, त एक ठन गोठ ल ओकर जानबे। हव, हमन कतका मार गारी खाएन तेला हमन जान। साधु मन सन रबे अब्बड़ कल्लई हे, भोजन पाय ल बइठे त लोटा के पानी एती रहाय, एती मढ़ाय चिमटा बरत जाय। सेफ्टी का हे, धोखा ए डहर मढ़ा गे। जेवनी डहर पानी मढ़ाना हे। अब एकर हाथ के उपयोगे नइ करना हे। बीच में खा, बीच में पी, वो छड़बड़ाय त कहीं होय लोटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। भोजन परसत रहन, साधु मन कहा, "ए, राम रस ले आओ।" हमन कथन, "आमा रस कथे ते नानते ने, राम रस का हे?" साधु मन ल पूछन, "काला राम रस कथे महाराज?" "अरे नमक ला राम रस कथे बेटा।" साधु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लवन बिना बहु व्यंजन जैसे, रामायण में लिख दे, हे नी? सबो मटेरियल डार दे सब्जी में, अउ नमक मत डार, समझ आही तोला? अउ कहीं मत डार, अतका नमक डार दे, उहीच में खा डार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये राम रस कथे नमक ला। हाँ, नमक ला लेगन राम रस ला तब लंका ले आओ कहे। काला लंका कथे बबा? कथे मिर्चा लंका कथे साधु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिर्ची के नाम लंका हे। हाँ, वो जलाय के काम करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो का डहडहाथे तेला माता मन जाने कि नहीं, वो सब पाउडर वाला मिर्चा डारत हे। पहिली सील लोढ़ा चले अइसे, वो पीसत ले, हरदी मिर्चा पीसत ले अगिया जाय हाथ। मोर अब्बड़ जलत हे हाथ ह कथे, हव, मतलब लंका ल छी डारे ते, लंका ल छीथे ते जलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। लंका वाला में एको झन बांची, जम्मो झन मर गे। ता, हे नी? जल गई सारी की सारी लंका राख हो गई, कोई सोचा भी ना था ऐसी बात हो गई, कोई सोचा, कोनो सोचे रहिस का? लंका वाला खुदे नइ सोचे रहिस, मोर लंका ल कोन का कर सके, भुंजा गे, अउ जे रिहिन तहू मन भुंजा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, त लंका जलाय के काम करथे। साधु मन सन 12 साल रहिस हे, मुंडन संस्कार कर दिन, जनेऊ पहिरा दिन, अउ तोर नाव ल बदलबो बेटा, त मोर नाव बने नाव हे गा राम बोला, कथे छठी नाम रे। साधु मन सन रबे त नाम बदले लाग, प्रभाव उच रही लेकिन नाम अलग रही। त का नाम महाराज? कथे तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, सी मतलब सीता, अउ तीनों चरण कमल के दास होबे। एकर सेती तेरा नाम जी तुलसी होगा। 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 दुनिया में धर्म कमावे। दुनिया में धर्म कमावे। रामे नाम गुण गावे, गुण गावे। जय हो। तेरा नाम जी तुलसी होगा। तेरा नाम तुलसी होगा। बने बजाय कर, लइका धरे ते मन नइ टांगत हाथ ला, काबर अइसे टांग दिही त ओकर लइका उलन जाही बिचारी। ओकरो बर बतात हन, आघू म बइठे तेला थोभत रहिसे, वहू कहीं भका भक दे बहिनी दंदियात हे कहे। हाथ के उपयोग करो, वो चुपे रह, तहू मन बल करे मन हिचकही नहीं, हमीच मन भजबो, वहू मन तो आहे कहीं। अउ निवेदन हे दादा, हाथ ऊपर जोरदार ताली बजा के। तक तेरा नाम जी तुलसी हो। तेरा नाम जी तुलसी होगा। तेरा नाम जी तुलसी होगा। तेरा नाम तुलसी होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। तो नाम तुलसीदास होही बेटा। अब अभी पक्का साधु नइ बने हस। त कब बनहूं महाराज? कथे, एक काम कर, तोर जन्म स्थान से भिक्षा मांग के लानबे ना, तब पक्का साधु बनबे। हाँ, त मैं तो दई ददा ल नी जानों, गांव काला जानहूं गा? कथे, तोर माता के नाम हे नी, हुलसी, पिता के नाम, हाँ, आत्माराम, अउ दोनों परम धाम चल दीन। राजापुर नाम गांव के नाम, चित्रकूट जिला में हे। वो गांव ले त लान सकथस बेटा? कथे, हव गुरुजी। धरिस कमंडल, खड़ऊ पहिरिस, धरिस माला, अउ चले लग गे भिक्षा मांगत मांगत। अयोध्यापुरी राजापुर गांव चले आत रहा। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। भिक्षा मांगत मांगत चले आथे। ब्राह्मण के धर्म हे पांच घर ल मांगना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अब पांच घर मिल गे तेला खा, छठवां घर नी जाना। ब्राह्मण के धर्म हे। सुदामा चरित्र सुने हो नी? पांच घर मिल गे तेला खा, छठवां घर नी जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। भले लइका मन लांघन सूत जाएगा, लेकिन वो पांच घर ले उपरहा नी मांगे सुदामा। अब आजकल के बाम्हन ह पांच गांव का 10 गांव मांग दिही, कह दिही, तब ले झोला नी भरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, पांच गांव। काय? तोला एक हाथ लेके रिश्ता हो कर ले। हाँ, चुपे रह। हाँ, चुपे रह बे, ये दारी थोड़े ज्यादा दूर लेके दी। आय चले नहीं सकते, गड़बड़ हो जाए। हल्ला मत कर बाबू, चुपे रह। हल्ला मत करो माता मन, चुप रहो। का बात हे? गोल लमान के मैं सकेल देव दाई। दूसरा टेंशन हो। अउ घर में लमाथस लमाथस, इहाँ कहाँ चार झनिया जगह में नहीं बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, शांति बनाओ, हल्ला नहीं करना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। झूम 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 मेरे मन, राम रस पी पी के झूम मेरे मन। झूम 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 मेरे मन, राम रस पी पी झूम मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सीताराम राधे श्याम बोल मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सीताराम राजा राम बोल मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन, कृष्ण रस पी पी के झूम मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन, कृष्ण रस पी पी के झूम मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सीताराम राधे श्याम बोल मेरे मन। सीताराम राधे श्याम बोल मेरे मन, सीताराम राधे श्याम बोल मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सीताराम राधे श्याम बोल मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सीताराम राधे श्याम बोल मेरे मन। भिक्षा मांगत मांगत तुलसीदास उही गांव पहुंचे लग गे। ब्राह्मण के धर्म हे पांच घर ल मांगना। कइसे? हाँ, आजकल बाम्हन पांच घर नहीं ददा, 10 गांव मांग दिही, तब ले झोला नहीं भरात। मन में संतोष हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ब्राह्मण रहय उसने, ब्राह्मण अउ ब्राह्मणी दुए झन रहय, अब भिक्षा मांगे चल दिस ग तिहार बर। पहिली तिहार बर रोटी पीठा रांधन। हरेली तिहार के दिन रांधन चीला ला। आज नांगर धोना हे रे, चीला खाना हे कहे। अब तो चीला के कोई महत्व नहीं हे। ए, डोसा दे कथे। वो चीला के बड़े बबा हे, डोसा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बरा रांधत रहा हे। अब पहुंच गे बाम्हन ह गा, भिक्षां देहि मातरम्। आ बबा, आ, आ, बरा रांधत हो दई। अब तिहार हे त रांधत हन, खाहू बबा। अब देते खातेन दई। तब बरा ल काला लेगहू? तेकर ले पीठी ल लेग जाव किहिस। वो बरा के पीठी ल दे दिस गा। अब वो पीठी ल धरे धरे घर आ गे। महाराजिन ल कथे, "ओ महाराजिन।" "काय?" "एला बरा बनाव, मैं नहा के आत हंव।" "अई काकर घर के?" "तुमन ल ते काला जानबे, गांव भर ल जानबे।" अइसे किहिस गा। अबे रांधत हे, अब दुए झन तो दई, काला नान नान बनाहूं। अहर रोट रोट के बरा बनाइस वो। पांच ठन बरा बनाइस बमनीन। अब पांच ठन बरा बनाइस त बाम्हन नहा के आ गे। नहा के आइस तहन बाम्हन कथे, "देवो भात।" त दू ठन बरा ल बाम्हन ल दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू ठन ल बरा ल बाम्हन ल दे दिस। बमनीन ल कथे, "के ठन बरा बनाए हे?" "अरे पांच ठन।" "त मोला तीन ठन दे न।" "अरे नी देन दई, जे खाए आठ ते खाए पांच," कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे खाए आठ ते खाए पांच। हाँ, उसन में मैं नी खांव, कथे, महूं देंव। हम तेल फूल में जरेन, हम तीन ठन खाबो, तोला देबो। बाम्हन घुसिया के उठ गे गा, अउ सूत गे, दू ठन बरा थारी माढ़ गे, तीन ठन बरा चूल्हा पाट में माढ़ गे। अब बाम्हन नी खाइस त बमनीन थोरे खाही वो। वहू सूत दिस ओती मुंह करके। रिसे रिसे में बाम्हन कहि पारिस, अघवा के गोठियाही ते दू ठन खाही। बमनीन कथे, "हमू नी मरत हन तोर संग गोठियाए बर।" अइसे कहि सूत गे, मंझनिया नी खाइस। कइसे? दिन बुड़ गे, दिया बत्ती के बेरा हो गे, हे नी? दिया बारे जुवान बमनीन कथे, "अई, दिया बारे बर उठ जांव का दई?" हाँ, सोचत हे, "अई उठहूं अउ गोठिया पारहूं, अउ गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" नी बारन दिया किहिस, वो दिया बारे बर नी उठिस। बाम्हन कथे, "आरती पूजा के बेरा हो गे, आरती करे बर उठ जांव का?" कइसे? "अब आरती करहूं तहन गोठियाहूं, अउ गोठियाहूं त मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" वो आरती करे बर नी उठिस अजरहा। दोनों नी उठिन। अब मंझनिया के नी खाए हे, संझा घलोक नी खाइन, अब दूधी जुवार ले नी खाही त नींद परही वो। 11 बजत ले छटपटइन ददा, 12 बजे में अइसे नींद पर गे, बिहान दिन पोहइस तेला नी जानिन ओमन। बनिहान निकल गे, गांव के मन कथे, "अई, आन दिन तो महाराज घर जल्दी उठ जाए, आज कइसे नी उठे हे?" "ये महाराज, ये महाराज जी, उठ ना बहिनी, तुमन उठो त हमन उठन, आज कइसे नी उठे हो?" चीट न पोट, खटखटाए, "उठ ना महाराज जी।" वो बमनीन गारी दे भीतरी ले। हाँ, चुप मने मन में, तोरे कहे ले उठ जाहूं दुखही, तोर संग गोठियाहूं तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाहूं। न बाम्हन उठे न बमनीन, गांव के मन सकला गे, सियान मन कथे, "का हो गे?" "वहाँ एक दुवार के कपाट ह बंद हे बबा, अउ चिल्लात हन ते चीट न पोट।" सियान मन कथे, "जवनहा मन कपाट ल टोरो त रे," किहिस गा। अउ कपाट ल टोरो किहिस ते बाम्हन सुन डारिस। बाम्हन कथे, "हे भगवान, मांग जांत के कपाट लगाए हे। अब एला टोर दिही त काला ओधंव, टोरन दे, नी उठों," किहिस। अब मारिस धक्का त कपाट टूट गे गा। अब बाम्हन ल जाके हलाइन त मने मन में, हाँ, बाम्हन ल हलात हे, "ये महाराज, ये महाराज," त मने मन में बाम्हन गारी दे, "टोर तो डारे वो, काला उठहूं," कहे। वो तो टोर डारे रहे कपाट ल। चीट न पोट, गांव के मन कथे, "नहीं जी महाराज हे जी, वो तो हला डारेन भइया, नहीं हे, वो मरित घोषित करत हे अजरहा ल। अउ जियत नहीं हे महाराज, जाव महाराजिन ल देखो।" महाराजिन ल उठाइन, "उठ न बहिनी, कोनो डाहर ले रखिया बरी मांग के लाने त हमू मन ल देस या। ये महाराजिन उठ न," कथे, चीट न पोट। हे नी, गांव मन कथे, "सती हो गे बहिनी, महाराज सन में महाराजिन सती हो।" वो सती हे, दुखही अति करत हे, मरे के एक्टिंग करत हे, सती का। कइसे? ऐलान हो गे, "सुनो, सुनो, बाम्हन बमनीन मर गे हो।" अब जियत हे ये माँ। अब ऐलान होत हे, "बाम्हन बमनीन मर गे हो, अब चिता लेसे बर लकड़ी निकालो," किही तहू ल सुनत हे। बमनीन कथे, "निकालन दे, हम नी उठन," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लकड़ी निकल गे, कपड़ा ओढ़ा डारिन, चैली बंधा गे। हाँ, हे नी? हड़िया म छेना गुंगवा डारिन, लई फोरवा डारिन, एक झन सिक्का पइसा डार दिस। कइसे? चार झन बाम्हन ल बोहे हे, चार झन बमनीन ला, अउ लई छीते शुरू हो गे गा। राम नाम सत्य हे, सत्य हे, गत्य हे। बमनीन कथे, "छीतन दे, हम नी उठन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मसान गड्ढा जात। अब मसान गड्ढा लेगत रहय त ओती ले एक झन पुलिस वाला आइस। त पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय ददा, घोड़ा म, अब तो बोलेरो म आथे, पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय। अउ घोड़ा म आइस, पुलिस वाला कथे, "ए, क्या है? दो दो लाश है।" कथे, "महाराज, महाराजिन हे साहब, अउ शमशान जात हन।" "महाराज जी?" कथे, "हव।" "चलो भाई, महूं जाहूं," किहिस अउ गिन गा। हे नी? घोड़ा बर खूंटा ठेक दिन, बागड़ ल बांध दिन, सियनहा मन पुलिस वाला संग बइठ गे। पांच झन टूरा मन ल कथे, "जाव रे चिता रचहू कि, हमन पचलकड़िया डारे बर आबो।" त पांच झन गिन त एक झन ह डारा डोलात, वो मरे हे कहिके। जियत मइनसे के मुंह के माछी खेदइया नइ मिले, हम मरथे तेला डारा डोलाथन। कइसे? चार झन चिता रचत हे, त रचइया मन कथे, "पति पत्नी तो यार, काला अलग-अलग रचबो, एके म चौड़ा चिता रच देव कि।" बड़े जान चिता रचिन, बाम्हन ल पहिली सुतई, उहां ल बम्हनीन ल, त ऊपर में अउ लकड़ी रहत हे। अब्बड़ खोटला ल बाम्हन के छाती मढ़ई। बाम्हन कथे, "भगवान, इसने म तो आगी धरा दिही," किहिस। आ सुते रहत हे, खोटला ल फेंकिस भड़ांग ले। अउ उठ के, "ले वो, ते तीन ठन खा लेबे," किहिस गा। वो सुते रहत हे ला, बम्हनीन उठ के, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" रचत रहत हे मन पांच झन रहय ददा। अब पांच झन रहय ते मन कथे, "भागो, भागो।" कइसे? बाम्हन बम्हनी जाग गे, बम्हनी जादा खा खाय, तीन झन ल कहूं कहा। अब बाम्हन ह दू झन, रचइया मन भागही, ते बइठइया मन रही, अहू मन भागही, पुलिस वाला होय का होही, वहू ला डर हे ददा। कइसे? पुलिस वाला घोड़ा म चघ गे, हाँ, वो खूंटा ल हेरा नइ पइस, डरे डर में मारिस कोर्रा नी, खूंटा ल टोर दिस गा घोड़ा। टूटा खूंटा बागन में ओरमे हे, घोड़ा भागत हे। अब जब उदक के परे पुलिस वाला ल भड़ाक ले खूंटा, हे नी? पुलिस वाला कहे, "मैं कहींच नइ करे हंव दाई, आय भर रहे हंव," मैं कहा। वो का परे तेला वो का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरों घर कपाट लग गे, जेमा रचइया रहय ते मन तो गोड़ा तरी में खुसरे रहय। "अरे निकल ना रे," कथे, "नी निकलन वो, हमला चिन डारे।" अब बम्हनी तीन झन ल खाहूं कहाथे, बाम्हन ह दू झन ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरों घर कपाट लग गे, एमन झगरा होत आथे मसान गड्ढा ले। बाम्हन अउ बम्हनी, हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन। अइसे कहा त छेव घर वाला कपाट के सेंध वाले देखत रहय। छेव घर के हे, उदी उदी आवत हे, कथे, "झन गोठियान दोखहा, हमरे घर पांच झन हन," कहा। डर का नइ करथे, बीच गली में तब कहे लगे, "हमन मरे वरे नइ हन बबा, बरा के झगरा हे, बरा के।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन आके कहे लग गे, "काय?" कथे, "मरे वरे नइ हन गा, बरा के झगरा हे। अगवा गोठियाही ते दू ठन खाही, पाछू गोठियाही ते तीन ठन खाही।" सियान मन कथे, "हत तोरे अजरही नजरहा हो, तुंहर बरा के सेती दूसरा मर जातिस, जाव तुंहर बरा ल खा डार।" जाके बरा ल देखही ते ओमे लार ओरमत रहय। दिन भर अउ रात भर में बरा बांचही गा। कइसे? न बाम्हन खाइस, न बम्हनीन खाइस, अतकी मजा पाइन जियत जियत मसान गड्ढा गिन ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लालच बुरी बला हे, लालच करबे तेमे संकट आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास भिक्षा मांगे ल उही गांव पहुंचे हे, जे गांव म जनम ले हे, हे नी?